ಹಲೋ ಗೈಸ್, ಅಸ್ಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಮ್. ಇಂಡತ್ತೆ ಬಿಸಿ ಅಂದರೆ ಚೊಂದೆಂಟಾಯಂಗೆ ಇಪ್ಪ ಫ್ಯಾಮಿಲಿ ವಿಸಿಟ್ ವೀಸಾ ಏಪ್ರಿಲ್ 18 നിങ്ങൾ കിട്ടിയിട്ടുണ്ട്. ഇനിയിപ്പോൾ ഉള്ളേ മെയ് ജൂൺ ഫസ്റ്റ് വീക്കിൽ ഫാമിലി വിസിറ്റ് വീസ ഉംറ വീസ എല്ലാം ഓപ്പൺ ആവണം. നിങ്ങൾ ബെറൂದೋಗಿ ಈ ಪರ್ತಿಲ್ പോയിട്ട് 3000 ಜನರಾಯರ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತಿಟ್ಟು ആക്പാട്ടുണ്ടെന്നില്ല. എന്ത് ചൊന്തെಂಟಾಯಂಗೆ ആർക്കും എമർജൻസി ഇവിടെ ഫാമിലി സ്റ്റേ ആവണുಂಟು എന്നിട്ട് ഇന്തെങ്കിൽ ಮಾತ್ರ ಟ್ರೈ ಹಾಕೋ. ಅದು 100% ಎಂದು ವರ್ಕ್ ಆಯಂಟಿಲ್ಲ ಎವಡು ಗೊತ್ತಾಯ್ತಾ. 4 ಎವಡು ಆಯಂಗಿ 1 ಜಂಡು ಮಾತ್ರ നണ്ടൊരു ജസ്റ്റ് ഒരു ഒപ്പീനിയൻ നിങ്ങൾ ചൊന്നുണ്ടല്ലേ. ഓക്കെ, പിന്നെ നിങ്ങളിഷ്ട ഞങ്ങൾ ചൊന്നിട്ട് പിന്നെ നിങ്ങൾ അവിടെ ഹസ്ബൻഡ് വൈഫ് ഫൈറ്റിംഗ് ആക്കണേ വേണ്ട. ജസ്റ്റ് നൻ്റെ ഒരു മസാല ഇത്. आज मैं क्या बोल रहा है मालूम है, अभी अप्रैल महीना चल रहा है. मैं जून फर्स्ट वीक में उम्रा वीज़ा, फैमिली विजिट वीज़ा, बिजनेस वीज़ा, टूरिस्ट वीज़ा सब कुछ ओपन होता है इंशाअल्लाह. आज ही मई 27 को अज्जी हो जाएगा. 4-5 दिन का बाद वीज़ा भी ओपन होता है. उसके लिए आप लोगों को कोई बंदा एमरजेंसी इधर रुकना है, आपको वाइफ प्रेग्नेंट है, 8 महीना है, 7 महीने है, नहीं जा सकते हैं, वो लोग खाली पैसा बाहर से किधर से भी देख के 3000 2000 दे के करवाइए. ठीक है, वो भी काम नहीं होता है. कोई बंदा को फर्स्ट पेमेंट नहीं देना, काम होने का बाद ही देना है. ये मेरा मशवरा है आप लोग के लिए. फिर आप लोग का मर्जी है, पैसा दे दिया चला गया बाद में बोल के कोई फायदा नहीं है. ठीक है, ये वीडियो आप लोग हेल्प हो जाएगा इंशाल्लाह. थोड़ा सब्र कीजिए, जून तक, जून फर्स्ट वीक में सब कुछ ओपन हो रहा है इंशाल्लाह. फिर बोल नहीं सकता है मल्टीपल भी ओपन होगा, सिंगल एंट्री भी. और 80% सिंगल एंट्री मिलेगा, 270 डेज का वीज़ा मिलेगा. ओके, थैंक यू.